असां जे अॼोकी तकरीब में यकीनन साईं अब्दुल करीम शुमरे साहब जेको पोरियो कयो उन जो पोरियो ऐं उन पोरे जो असर असांजे समाजनि में असांजे नस्ल ते कीअं मुंतकिल थियो उन जो ई फल आहे जो असां वटि असांजी हिकिड़ी नंढड़ी अतिया बतूल रहमतुल्लाह सहतो उहा अॼोकी तकरीब में शरीक थी आहे ऐं पाण शाह जा बेत जेके आहिनि कुझु उहे अॼोकी तकरीब में पेश कंदी अतिया बतूल खे गुज़ारिश शायदि पाण चवंदे जो तकरीब में शाह जा बेत बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू कयां थी अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान निहायत ऐं रहम करण वारो आहे। हिते आयल महिमाननि खे दिलि जी गहराइनि सां अस्सलामु अलैकुम। शाह सिंह फरमाए थो, दूड़ दुनिया जे मुंह में दुनिया मड़ोई दूड़, दूड़ दुनिया जे मुंह में दुनिया मड़ोई दूड़, अण काबिल काबिल करे, अण काबिल काबिल करे, काबिल विझे कूड़, काल हजनी जी चूड़, अज न ओडी उनसी, हदी मथा होड काल होकर कुतन जा, हदी उहाई लोड पर चूसींदड़ चली वया। रातियां ॾींहं रूह में थी लोचा लालण लाए, रातियां ॾींहं रूह में थी लोचा लालण लाए, सिक भरिया जे सैयद जे मुंह न माई, कॾहिं कातिला कूड़ा कॾहिं बिछड़ा माखी असाई, कॾहिं मुड़न मेड़ जीअं कॾहिं लोह पर नाही जाए, कॾहिं खणनि कीन एहसान कंहिंजो कॾहिं खुलिया न पिही, कॾहिं खूंडा भिटाई काई ॾाढा ॾुकर घाव, अजब जहिड़ी आहे सोहबत सुपरी जी।